म। काय रे? सबके लइका ल देखथंव मैं ह वो, तोर हे मन के, सहेली मन के, तो ओकर मस्त हे, मोटा मोटा हे। मैं जइसे सुखरा हंव एकदम, वो मोर पौष्टिक आहार लाते नहीं मेडिकल ले। वाह बेटा, वाह, वाह। तिही हठियावस जाने, एला नहीं खांव, ओला नहीं खांव। जब तक हमर ऐसे हैसियत रही, तइसन हा लान लान के दवन। सही अम्मा। खावत नहीं रहेस कुछु चीज ला, कतना हठियावस, नहीं खांव देला, नहीं खांव देला कहिके, तेखरे बर तो अइसने हस। अउ दूसर के लइका मन मार, कुछु भी ला के दे दे, कतका सुंदर खाथे। मोर दिमाग नहीं थी अम्मा ओ समय वो। हाँ, ले चल, छोड़, हटा, मैं जावत हूँ जनगणना करे बर। एक ठा पूछना हे अम्मा। का हे? आ मोर आवाज कइसे अइसने हवय? तोर आवाज हे ना बेटा। हाँ। नहीं जानों काबर अइसने हवय। अब मैं जाऊँ जनगणना करे बर? त तैं मैडम ह त कइसे नहीं जानत हूँ? त मैं का डॉक्टर हूँ रे? त उसने मन ल बनाथे। हे भगवान, तोर आवाज के लिए ना हमन हा बड़े डॉक्टर देखाय बर लेके जाबो, ठीक हे? हाँ। ठीक हे, अब मैं जाऊँ जनगणना करे बर? सुन ना अम्मा। बता। अउ बाबू कती हे? खेत गे हे।